बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जनाब स्पीकर, उम्मीद है कि 1 मिनट जी, वो स्पीच कर लें, उसके बाद आपको मौका देंगे। 1 मिनट और 1.5 घंटा बिलावल भुट्टो दो साहब दफा की 3 तकरीर मौका सुनने दे के चुका हूँ बाद अपोजिशन को। अब इनमें हौसला 3 मौके होएगा। दे चुका हूँ अपोजिशन वालों को। जनाब स्पीकर, उम्मीद है कि 3 घंटे कायदे हिस्ब इख्तलाफ ने तकरीर की और 1.5 घंटा बिलावल जरदारी साहब ने तकरीर की। तो अब चंद मिनट मेरी भी कुछ गुजारिशात जो हैं वो सुनने का हौसला, सब्र और पेशेंस रखेंगे। मैं जानता हूं कि हक़ाइक़ का सामना करने की इनकी अंदर शहबाज सकत शरीफ नहीं साहब, है। मैं जानता हूं कि जब भी मैं खड़ा हो जहाँ चेयरमैन, मैं पॉइंट ऑफ ऑर्डर पे बात कर रहा हूँ, आपको मुझे मौका देना चाहिए। मेरा ये राइट है। आपको भी सुनना चाहिए ना, सबको सुनना चाहिए। डिबेट हो रही है, एक दूसरे के व्यूज सुने, हुकूमत के भी आप सुने, वो भी सुने एक दूसरे के। मैं पॉइंट ऑफ ऑर्डर पे हूँ। आपको कल पूरा मौका दिया इस पे बोलने का जी। मैं आपसे ये गोश गुजार हूँ कि कल जब मैंने अपनी स्पीच ख़त्म कर ली तो उसके बाद असद उमर साहब खड़े हुए और मेरा ख्याल था कि वो जिस मौजू के ऊपर मैंने बात की थी उसका जवाब देंगे। वो स्टार्ट हुए दुश्नाम तराजी के ऊपर और इंतहाई नाजेबा बातें शुरू कर दी, जिसका ना सिर्फ इस मौजू से कोई ताल्लुक़ था, ना मेरी तकरीर के हवाले से कोई रिबटल था। मैंने जब उन्होंने अंग्रेज़ों के कुत्तों को नहाने की बातें की और इस तरह, तो मैं यहाँ से निकल गया कि मैं कुछ जाकर ज़्यादा कंस्ट्रक्टिव काम करूँ और अपना वक्त ज़ाया ना करूँ। आज बिलावल जरदारी भुट्टो साहब ने एक बड़ी पुरमख्स तकरीर की है और एक पूरा अहाता किया इस मिनी बजट का, मनी बिल का, और बहुत खूबसूरत दलाइल दे के बातें की, मगर ये दोनों सरकारी जो फर्स्ट बेंच में खाली पड़े हैं। यहाँ स्पीकर, ये है आलम हुकूमत की दिलचस्पी का, और मुझे आप रोक रहे हैं पॉइंट ऑफ ऑर्डर के ऊपर। मैंने इसी के ऊपर बात करनी थी और आपको गुजारिश करनी थी कि या तो इस इजलास को रोक कर उनको बुलवाएं, वो बात सुने, वगरना फिर इस हाउस का वक्त ज़ाया ना करें कि यहाँ पर गालियाँ दें और दुश्मन साजी की जाए। जी हमाद अजहर साहब, बहुत बहुत शुक्रिया जी। सबसे पहले तो मैं ये याद दहानी कराता जाऊं कि इसी ऐवान में बैठ के हमने 3 घंटा मोहतरम कायदे हिस्ब इख्तलाफ की तकरीर सुनी और उसके बाद 1.5 घंटा बिलावल जरदारी साहब की तकरीर सुनी। मुझे उम्मीद है कि चंद मिनट हमारी गुजारिशात सुनने का हिम्मत, हौसला और सब्र अपोजिशन के अंदर कायम दायम रहेगा। और मैं ये भी आपको बताऊं कि कल जब असद उमर साहब की तकरीर शुरू हुई तो जिस तरह की हुल्लड़बाजी पीछे से हुई, उस तरह की हुल्लड़बाजी हमने कायदे हिस्ब इख्तलाफ की तकरीर के दौरान नहीं की थी। लेकिन जब भी मैं खड़ा होता हूं बोलने के लिए दलाइल के साथ, जी राणा सनाउल्लाह लेकिन मैंने ये देखा है कि दोनों जी राणा सनाउल्लाह साहब। स्पीकर, मैं इस एहतजाज के साथ कि वज़ीर ख़जाना यहाँ पे मौजूद नहीं है, उनका इस ज़रूरी बहस में और बिलावल भुट्टो जरदारी साहब की तकरीर में यहाँ मौजूद होना चाहिए था उनको। जब वो मौजूद नहीं है तो मैं कोरम पॉइंट आउट कर रहा हूँ। जी गिनती करें जी। कौमी असम्बली का इजलास जारी है और मुस्लिम लीग नून के रहनुमा राना सनाउल्लाह की जानिब से कोरम की निशानदही कर दी गई है, जिसके बाद अब गिनती का अमल शुरू किया जा रहा है। इससे कबल वफाकी वज़ीर हमाद अजहर ने भी जब कौमी असम्बली में इजहार ख्याल करने की कोशिश की तो उस पर अपोजिशन लीडर मियाँ मोहम्मद शहबाज शरीफ इस बात पर एतराज़ किया कि वज़ीर ख़जाना भी मौजूद नहीं हैं और सरकारी अहदेदारान इस कौमी असम्बली के अहम इजलास में मौजूद नहीं हैं। जबकि उन्होंने तारीफ़ की बिलावल भुट्टो जरदारी के इजहार ख्याल किया और उन्होंने कहा कि उन्होंने दलाइल के साथ बात की और मिनी बजट पर जो दलाइल बिलावल भुट्टो जरदारी ने दिए हैं वो काबिल तहसीन हैं। जिस पर वफाकी वज़ीर हमाद अजहर ने कहा कि हमने अपोजिशन को मुकम्मल वक्त दिया कि उनके दलाइल सुने, उनके इजहार ख्याल को सुने और उम्मीद करते हैं कि अपोजिशन भी हुकूमत के दलाइल सुनेगी। जिस पर राना सनाउल्लाह ने अब कोरम की निशानदही कर दी है, जिसके बाद अब गिनती का अमल जारी और डेप्यूटी स्पीकर कासिम सूरी की ज़ेर सदारत कौमी असम्बली का ये इजलास इस वक्त जारी है और कोरम की निशानदही के बाद
گنتی کا عمل شروع کیا گیا ہے۔ دوسری جانب آپ دیکھ سکتے ہیں کوئٹہ میں ینگ ڈاکٹرز کے احتجاج پر پولیس کا لاٹھی چارج بھی جاری ہے، جس کے مناظر آپ 92 نیوز کی سکرینز پر ملاحظہ کر سکتے ہیں۔ اور اگر بات کی جائے قومی اسمبلی کے اجلاس کی تو بلاول بھٹو زرداری کی جانب سے کہا گیا کہ غریب طبقے کے لیے 17% جو ٹیکس عائد کیا جا رہا ہے روزمرہ کی اشیاء ضروریہ پر، وہ غریب کا قتل عام ہے اور غریب کا دم گھوٹا جا رہا ہے حکومت کی جانب سے۔ اور ان کی جانب سے یہ بھی کہا گیا کہ بالکل بیسک لیول پر جو چیزیں ہیں، جو اشیاء خور و نوش ہیں، ان پر 17% ٹیکس عائد کیا گیا ہے، زراعت پر ٹیکس عائد کیا گیا ہے۔ اس کے علاوہ جو بچوں کا دودھ اور بچوں کی روزمرہ کی ضروریات ہیں اس پر بھی ٹیکس عائد کر دیا گیا ہے، جو کہ قابل تنقید ہے۔ جناب اسپیکر، کہانی یہاں نہیں رکتا۔ انہوں نے امپورٹڈ گڈز، تو میں نے کچھ زراعت کے شعبے سے آپ کے کوئی ایگزامپلز دے دیے ہیں، بٹ اس حد کا دشمنی میرے سمجھ سے بھی باہر ہے۔ جو ٹیکس اور ٹیکس ایگزیمپشنز ختم کر رہے ہیں اور ٹیکس لاگو یہ حکومت اب کرنے جا رہے ہیں آن ڈونیشنز اینڈ چیریٹیز، جناب اسپیکر، چیریٹیز کے سامان پہ ڈونیشنز جو لوگ بیچتے ہیں ان پہ بھی آپ ٹیکس لگائیں گے۔ یہ تو شوکت خانم پہ بھی ٹیکس ہے۔ یہ کس قسم کا انصاف ہے جناب اسپیکر؟ آپ جو گڈز امپورٹ کیے جاتے ہیں یونائٹڈ نیشنز کے لیے، ڈپلومیٹک مشنز کے لیے، اس پہ بھی ٹیکس لگائیں گے۔ جو قدرتی آفات کے لیے، نیچرل ڈیزاسٹرز اور کیٹاسٹرفیز کے لیے مفت سامان بھیجا جاتا ہے، اس پہ بھی آپ ٹیکس لگانے جا رہے ہو۔ ٹیکس جو ہم سامان جو ہم امپورٹ کرتے ہیں، ناٹ امپورٹڈ، جو ڈونیٹ کیے جاتے ہیں، جو گفٹ کے صورت میں دیے جاتے ہیں ہاسپٹلز کو، چیریٹی ہاسپٹلز کو، ایجوکیشن انسٹیٹیوٹس کو، ریسرچ انسٹیٹیوٹس کو، ان پہ بھی آپ 17% ٹیکس لگانے جا رہے ہیں۔ آپ ٹیکس آن امپورٹڈ ایز گفٹ، جناب اسپیکر، خریدے نہیں، imported as gift or donations for fighting tuberculosis, leprosy, AIDS, cancer, to help deaf and blind people، اس پہ بھی آپ ٹیکس لگانے جا رہے ہو۔ یہ کس قسم کا دشمنی ہے جناب اسپیکر؟ ہم نے عوام دشمنی دیکھا ہے، ہم نے غریب دشمنی دیکھا ہے، یہ تو ملک دشمنی ہے۔ کون سا ملک یہ اپنے لیے فیصلہ کرتا ہے؟ جو خود سیلاب، کبھی سیلاب آ جاتا ہے تو کبھی مانسون کا طوفان آ جاتا ہے، تو برف باری کا جو ثانیہ مری میں ہوا ہے، وفاقی حکومت تو ہر نیچرل ڈیزاسٹر میں غائب ہوتا ہے۔ وہ خود اپنے عوام کو ریلیف پہنچانے پر لیٹ ہو جاتے ہیں۔ جو مانسون بارش سندھ میں اور بلوچستان میں ہوا، جو اس کا اثرات زرعی سیکٹر پہ ہوا تھا، جو ہمارا کراپس تباہ کیے گئے تھے، نہ اس کو کمپنسیٹ کیا گیا، نہ ڈیمیج کو کمپنسیٹ کیا گیا، اور اب آپ کہہ رہے ہو جو باہر کے ملکوں سے بندوبست کر کے اپنا چیریٹی کرتے ہوئے یہاں بیچتے ہیں، اس پہ بھی آپ ٹیکس لگائیں گے؟ جناب اسپیکر، یہ آپ جسٹیفائی کر سکتے ہو؟